अस्सलाम नाज़रीन, मैं अब्दुल भागत पॉडकास्ट 360 सां गॾु मीडिया 360 जी हमेशह इहा कोशिशि रही आहे असांजे मार्केट में, असांजी सोसाइटी में या जेके इन्फ्लुएंसर हूंदा आहिनि ख़ासि तौर सोशल मीडिया जा उन्हनि महिमाननि सां तव्हांजी मुलाक़ात करायूं जीअं तव्हांजी नॉलेज में इज़ाफ़ो थिए ऐं जेकी इन मार्केट में अचणु चाहिनि था, इन फील्ड में अचणु चाहिनि था, उन्हनि लाइ बि बहितर हुजे। अॼु असांजा जेके महिमान आहिनि उहे सोशल मीडिया इन्फ्लुएंसर सां गॾोगॾु फूड ब्लॉगर्स बि आहिनि। अॼु असां मौजूद आहिनि बख्तावर लाशारी साहब। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। तव्हांखे वेलकम कयूं था पॉडकास्ट 360 ते। थैंक यू सो मच। अच्छा, असां चाहींदासीं त नाज़रीन खे थोड़ी तव्हांजी पर्सनल लाइफ जे बारे में ॿुधे, तव्हां थोरो पंहिंजो इंट्रोडक्शन जेकॾहिं थोरो ॿुधाए वञो। मुंहिंजो तालुक़ बेसिकली हैदराबाद सां ई आहे ऐं जेको आहे मुंहिंजी जेका एजुकेशन आहे उहो सिंधी यूनिवर्सिटी सां कई आहे IT में। पर छो जो मूंखे शौक़ु हो शुरू खां ई मीडिया में अचण जो, त पोइ जॾहिं कोविड-19 थी हुन खां पोइ जॾहिं सोशल मीडिया जो हिकिड़ो रुझान आयो त पोइ इहो असांजे लाइ हिकिड़ो गोल्डन अपॉर्चुनिटी हुई त असां पंहिंजे हिन शौक़ खे जेको आहे ॿाहिरि कढूं। त पोइ असां हुन टाइम ते जेको आहे न पंहिंजे पाण खे स्टार्ट कयो ऐं पोइ हाणे माशाल्लाह हिते आहियूं। अच्छा, जीअं तव्हां ॿुधायो था त तव्हांजो शौक़ु मीडिया जो हुयो, त जेका मेन स्ट्रीम मीडिया हुई उन जे बजाय तव्हां सोशल मीडिया खे छो चूज़ कयो? छो जो मेन स्ट्रीम मीडिया ते असांजी रसाई एतिरी आसान न आहे ऐं मोबाइल छो जो हर कंहिं वटि आहे ऐं टैलेंट बि हर कंहिं वटि आहे। प्लेटफॉर्म्स जी कमी हुई त सोशल मीडिया हिकिड़ो अहिड़ो प्लेटफॉर्म हो जेको हर कंहिंजे लाइ ईज़ी आहे पंहिंजे टैलेंट खे शोकेस करण जे लाइ। त मुंहिंजे ख़्याल में सोशल मीडिया मुंहिंजे लाइ इलाही आसान ऐं मुंहिंजे टैलेंट खे प्रूफ करण जे लाइ हिकिड़ो सुठो वे हो त मूं उनखे वधीक फोकस ॾिनी। इन में वरी तव्हां जॾहिं अचो था सोशल मीडिया इन प्लेटफॉर्म्स ते, त पोइ वरी तव्हां फूड ब्लॉगिंग खई, जॾहिं के फीमेल्स लाइ जेके आहिनि फैशन्स हूंदा आहिनि, मेकअप्स हूंदा आहिनि, हिन पासे तव्हां फूड ते वधे छो? हा, असल में फूड जे करे हिन करे छो जो मूंखे पर्सनली फूड वणंदो आहे ऐं बसि पोइ ॿी ॻाल्हि ही हूंदी आहे कि ॾिसो फैशन ऐं कपिड़ा वपिड़ा ही त हूअं बि असां कंदा आहियूं, बट फूड व्लॉगिंग अलाए छो माण्हुनि खे ईअं लॻे थो कि छोकिरनि जो ई फूड सां तालुक़ु आहे, छोकिरा ई शौक़ीन हूंदा आहिनि खाइण जा, पर ईअं न आहे, छोकिरियूं बि एतिरियूं ई शौक़ीन हूंदियूं आहिनि। त बसि मुंहिंजो शौक़ु हो फूड सां, त पोइ हिन करे मूं चयो हलो हिन फील्ड ते ई स्टार्ट था करियूं। अच्छा, एज अ फीमेल जॾहिं तव्हां स्टार्ट कयो हूंदो त उन में कई डिफिकल्टी थींदियूं? बिल्कुलु, उहे कुझु तव्हां शेयर कयो जीअं असांजा जेके ॿिया फीमेल्स अचणु चाहिनि थियूं इन फील्ड में, उन्हनि खे बि ख़बर पए थी मुश्किलात ईंदियूं, उन्हनि जो हल छा हूंदो? हा, ॾिसे जॾहिं तव्हां स्टार्ट कंदा आहियो न त पोइ शुरू में त तव्हांखे क्रिटिसिज़म इलाही मिलंदो ऐं पर हीअ आहे कि तव्हांखे मेंटली प्रिपेयर थियणो पवंदो आहे कि जॾहिं तव्हां हिकिड़े सोशल मीडिया प्लेटफॉर्म में वञो पिया त तव्हां क्रिटिसिज़म जे लाइ बि प्रिपेयर थी वञो। त हीअ आहे कि बसि पंहिंजे कम ते फोकस करियो। बाक़ी हीअ आहे कि औरत त हर जॻह ई जेको आहे हुनखे हर्डल्स हूंदा आहिनि, पर इहो आहे कि तव्हां पंहिंजे कम ते फोकस करियो, तव्हां पंहिंजे कम सां केतिरा सिंसियर आहियो हुन ते फोकस करियो, पोइ ही सभु शयूं जेको आहे न एतिरो मैटर नथियूं कनि। अच्छा, असांजे कुझु जेके टैलेंट ईअं हूंदा आहिनि त उहे शुरू त कंदा आहिनि पर पोइ अॻिते हली थकिजी वेही रहंदा आहिनि छो जो उन्हनि खे सही रस्तो न हूंदो आहे। हा, बिल्कुलु। उन लाइ तव्हां उन्हनि खे छा गाइडलाइन ॾींदो त उहे कहिड़े तरीक़े सां जेको आहे न इन थियनि, कहिड़े शयुनि ते ध्यानु ॾियनि? हा, हाणे हीअ आहे कि काफ़ी सारा इवन जीअं मूं स्टार्ट कयो त मूं बि हीअं जस्ट ऑन एंड ऑफ स्टार्ट कयो हो, मतिलबु शौक़िया स्टार्ट कयो हो त विच में मूं छॾे बि ॾिनो, वरी अगेन आउं अची वियसि। पर हीअ आहे कि ही हिकिड़ी सम्झो फुल टाइम जॉब आहे, हिन खे असां शौक़िया स्टार्ट त कंदा आहियूं, बट अगरि तव्हांखे हिन में करियर ठाहिणो आहे त पोइ तव्हां हिन खे फुल टाइम जॉब वांगुरु ई कयो। पोइ तव्हांखे ज़ाहिर सी ॻाल्हि इम्प्रूवमेंट बि करणी आहे, तव्हांखे कंसिस्टेंसी कम बि करिणो आहे ऐं पंहिंजे कम खे इम्प्रूव बि करिणो आहे, त पोइ इहो ईअं आहे। कम जॾहिं स्टार्ट कबो आहे हुनजी नेटवर्किंग कहिड़े स्तर तक ब्लॉगिंग जी यानी जी किताब नेटवर्क हूंदो तव्हांजो पाण में, उहो कहिड़े तरीक़े सां ठहंदो आहे? सभिनीनि खां पहिरीं ऐं सभिनीनि खां ईज़ी नेटवर्क त तव्हांजा पंहिंजा फ्रेंड्स फैमिली सर्किल ई हूंदो आहे। तव्हां हिननि खां ई स्टार्ट करियो, पोइ ज़ाहिर सी ॻाल्हि आहे जीअं जीअं तव्हां हिननि सां कंदा आहियो त पोइ तव्हांजी अप्रोच वधंदी वेंदी आहे। पोइ तव्हां ज़ाहिर सी ॻाल्हि आहे कमु करियो पिया त तव्हांजो कमु माण्हू ॾिसंदा आहिनि, त पोइ हू ज़ाहिर सी ॻाल्हि आहे त अगरि तव्हांजो कमु सुठो आहे
त पोइ माण्हू पाण ई तव्हांखे नेटवर्क में अप्रोच कंदा आहिनि। पोइ तव्हां किथे वेंदा आहियो, लेट्स सपोज़ आउं हिकिड़ो फूड व्लॉगर आहियां, अगरि आउं किथे मार्केटिंग करण लाइ या किथे व्लॉग ठाहिण लाइ वई आहियां ऐं हुते मूंखे कंहिं ॾिसी वरितो आहे त ज़ाहिर सी ॻाल्हि आहे हू मूंखे अप्रोच कंदो या आउं हुनखे अप्रोच कंदसि, त ईअं तव्हांजी नेटवर्किंग बि बिल्ड थींदी वेंदी आहे। बट हिन में टाइम लॻंदो आहे, चेंज जेको आहे न ओवर द नाइट न ईंदो, इट टेक्स टाइम। त हिन में टाइम लॻंदो आहे, तव्हांखे थोरो सो पेशेंस रखिणो पवंदो आहे। हा, पेशेंस सां गॾु गॾु भला हिन में जेका सोचिजे त फाइनेंस हिकिड़ो वॾो अहम हिसो आहे। तव्हां जॾहिं शुरूआत कंदा आहियो त बिल्कुलु हुन ते फाइनेंस लॻंदो आहे, उहो केतिरो जेको आहे मतिलबु माण्हू खे हुजणु खपे जो इहो कमु करे त बर्दाश्त करे सघे कि हा मां एतिरे हद जेको हली सघंदुसि या न। मुंहिंजे ख़्याल में अगरि ॾिसो मानी अॼु हैदराबाद में, ऐं अगरि स्पेसिफिकली हैदराबाद जी ॻाल्हि करियां, ऐं ॿिए शहरनि जी ॻाल्हि नथी करियां फ़िलहाल स्पेसिफिकली हैदराबाद जी ॻाल्हि थी करियां, त असां वटि वधि में वधि एक्टिविटीज़ छा आहिनि घुमण फिरण में, फूड, रेस्टोरेंट्स, शॉपिंग, इहा ई आहे। त हफ़्ते में महीने में माण्हू हिकिड़ो ॿ चकर त ॿाहिरि वञे ई थो न। तव्हां पंहिंजी फैमिली सां गॾु वञो, तव्हां दोस्तनि सां गॾु हली विया, तव्हांखे हीअ न पिया चऊं कि तव्हां डायरेक्ट स्टार्ट हिकिड़े लेविश रेस्टोरेंट सां करियो। तव्हां चांहि जी टपरी ते वेठा आहियो, तव्हां चांहि जो व्लॉग ठाहे छॾियो। तव्हांखे होटल ते विया आहियो, तव्हांखे हुनजी मानी सुठी लॻे, तव्हां हुनखे ठाहियो। हाणे ही तव्हांजो तरीक़ो आहे कि तव्हां हुनखे रिप्रेज़ेंट कीअं था करियो। हाणे ॾिसो फूड व्लॉगर्स त इलाही सारा आहिनि, बिल्कुलु आहिनि, बट तव्हां में हू छा स्पार्क आहे, तव्हांजी हू कहिड़ी क्वालिटी आहे जेको तव्हांखे हुननि मां डिफ्रेंशिएट थी करे, हू तव्हांजो कमु आहे। त मुंहिंजे ख़्याल में हिन में ॾिसो एतिरी इन्वेस्टमेंट न आहे, बट हीअ आहे कि स्टार्टिंग में तव्हांखे पंहिंजो कमु ॾेखारिणो आहे। त पोइ तव्हां ही सोचो न कि भई मूंखे फ़ौरन ई अर्निंग स्टार्ट थी वञे। इहो त तव्हां यूट्यूब चैनल बि स्टार्ट कंदो न, त हू बि पहिरीं चवंदो आहे कि तव्हांखे ही रिक्वायरमेंट्स पूरी करणियूं आहिनि, हुन खां पोइ तव्हांजो मोनेटाइज़ेशन थिए थो। सिमिलरली व्लॉगिंग में बि ईअं ई आहे। ज़ाहिर सी ॻाल्हि आहे तव्हां पंहिंजो हिकिड़ो पोर्टफोलियो बिल्डअप कंदा आहियो, साम्हूं ब्रांड आहे या को बि क्लाइंट आहे, हू तव्हांजो कमु ॾिसंदो, हुन खां पोइ त हू पंहिंजो इन्वेस्ट कंदो न पैसो तव्हां ते, ईअं त केर बि न कंदो। त हीअ आहे मार्केटिंग जॾहिं तव्हां कंदा आहियो पंहिंजे कम जी, त उन जा जेके टूल्स छा आहिनि, कहिड़े तरीक़े सां जेको आहे तव्हां अप्रोच कंदा आहियो क्लाइंट्स खे, या क्लाइंट्स तव्हांखे कहिड़े तरीक़े सां अप्रोच कंदा आहिनि। बिल्कुलु, हाणे जीअं आउं प्लेटफॉर्म्स वधीकतर जंहिं प्लेटफॉर्म में आउं वधीक एक्टिव आहियां हू इंस्टाग्राम, टिकटॉक आहे, ऐं अॼुकल्ह हिननि जो वधीक हले पियो रुझान। फेसबुक ते बि आहे, बट आउं फेसबुक ते एतिरो एक्टिव न आहियां, बट आउं हाणे हुन ते बि कमु करियां पई, ऐं इनशाला यूट्यूब चैनल बि स्टार्ट कंदसि। बट हीअ आहे कि जॾहिं तव्हां इंस्टाग्राम ते या हुते हूंदा आहियो, तव्हांजो हिकिड़ो अकाउंट ठहियलु हूंदो आहे, पोइ हुते ज़ाहिर सी ॻाल्हि आहे ॿिया ब्रांड्स बि तव्हांखे हुननि अकाउंट्स जे थ्रू ई अप्रोच कंदा आहिनि। पोइ तव्हां जॾहिं ज़ाहिर सी ॻाल्हि आहे ॾिसंदा आहियो, ॻाल्हाईंदा आहियो, पोइ तव्हांजी हिकिड़ी ॻाल्हि ॿोल थींदी आहे, हिकिड़ो सेटलमेंट थींदो आहे, रिक्वायरमेंट्स डिस्कस थींदियूं आहिनि, पोइ तव्हां हुन ते कमु कंदा आहियो। मतिलबु हिन में हीअं बि कोन्हे कि तव्हांखे मीटिंग्स करणियूं आहिनि, सभु कुझु ऑनलाइन आहे, वर्चुअल सभु कुझु थिए पियो, बसि तव्हांखे वञी कमु करिणो आहे। हिन में कहिड़ा पोर्शन्स आहिनि जंहिंमें तव्हांजो कमु हिस्सा थो रहण। तव्हां को क्लाइंट चए थो सिर्फ़ु मूंखे फोटोग्राफी कराइणी आहे, को क्लाइंट चए थो त मूंखे जेके कॉलर ते तव्हांजो जेको आहे पोइ अची प्रोग्राम कयो, कहिड़ा जेके पोर्शन्स हूंदा आहिनि जिन ते घणे मां घणो मार्केटिंग खे या तव्हांजे अप्रोच कंदा या तव्हां हुते कमु कंदा। मूंखे वधीकतर त फूड सां ई अप्रोच थींदी आहे, छो जो मुंहिंजो फूड ते वधीक कमु आहे, ऐं शायदि फूड ते वधीक माण्हुनि खे कमु वणंदो आहे। ऐं हिन जे अलावा बि जीअं मूंखे बिल्डर्स, रियल एस्टेट जे कम ते बि काफ़ी अप्रोच अचे पई हाणे, पर जेको आहे फूड ते वधीक ईंदी आहे। हुन जे अलावा सलून्स थी विया, छो जो ज़ाहिर सी ॻाल्हि आहे आउं पाण हिकिड़ी लेडी आहियां, त आउं हुन शइ खे वधीक रिलेट करे थी सघां, त मूंखे हुन जी तरफ़ सां बि ईंदो आहे अप्रोच। पर हीअ आहे कि जेको अर्निंग वारो जेको मुंहिंजो नीच आहे न, उहो फूड ई आहे। हा, फूड ई मुंहिंजो अर्निंग वारो आहे। बाक़ी त इहो हूंदो आहे कि हिन में डिफरेंट काइंड ऑफ कोलैबोरेशंस थींदियूं आहिनि, पेड प्रमोशन थींदी आहे, कुझु बार्टर कोलैबोरेशंस हूंदियूं आहिनि जंहिंमें तव्हांखे सर्विसिस मिलंदियूं आहिनि, इन रिटर्न तव्हां हुननि खे प्रमोट कंदा आहियो। ईअं ई पोइ हिकिड़ी बार्टर कोलैबोरेशन इहा बि हूंदी आहे कि हू तव्हांखे पंहिंजो प्रोडक्ट्स ॾींदा आहिनि, तव्हां हुननि खे यूज़ कंदा आहियो, अगरि तव्हांखे हू सुठो लॻंदो आहे त तव्हां हुनजो फीडबैक या हुनजो रिव्यू ॾींदा आहियो। त हिन तरह जा बि हिकिड़ा कोलैबोरेशंस हूंदा आहिनि। अच्छा, जेके नवां फीमेल्स आहिनि, जेके नयूं फीमेल्स आहिनि, उहे कोशिशि कंदा आहिनि त जेके असां अचूं, पर उन्हनि खे जेको आहे तरीक़ेकार ख़बर न हूंदी आहे, उन लाइ तव्हां छा सजेशन कयो था, कहिड़े तरीक़े सां उन्हनि खे जेको आहे ट्रेन कयो वञे या कोई शयूं कयूं वञनि ताकि उहे बि जेके सही तरीक़े सां मार्केट में थियनि। सभिनीनि खां आसान शइ आहे इंटरनेट मीडिया, ठीकु आहे। हाणे जीअं आउं बि आयसि त मूं हिकदमि सां शुरू कोन कयो, ज़ाहिर सी ॻाल्हि आहे मूं पंहिंजे पहिरीं वारे एक्सपीरियंस्ड व्लॉगर्स खे ॾिठो, हुननि जे कम खे ॾिठो, हू कीअं पिया कनि,
ज़ाहिर सी ॻाल्हि आहे असां हुननि खे ॾिसी सिखंदासीं न, असांखे हिकिड़ी इंस्पिरेशन खपे। त पोइ तव्हां पंहिंजे आसपास या पंहिंजे जेका सीनियर्स आहिनि जेका सुठो कमु पिया कनि, जेको बि तव्हांखे XYZ वणे थो, तव्हां हुनजो कमु ॾिसो। कॉपी ईअं न करो की बिल्कुलु एज़ इट इज़ कॉपी करियो, तव्हां हुननि जे कम खे ॾिसो, तव्हां हुननि जे आइडियाज़ खे ॾिसो, पर तव्हां हुन में पंहिंजो टच विझो। त ही तरीक़ो हूंदो आहे। ऐं सभिनीनि खां सुठी इन्वेस्टमेंट आहे की हिकिड़ो सुठो फ़ोन वठो। अगरि तव्हांखे इन्वेस्टमेंट करणी आहे त हिकिड़ो सुठे फ़ोन वठणी आहे बसि, ॿी का इन्वेस्टमेंट न आहे हिन में। जेकॾहिं उन्हनि ई ॿारनि जी मतिलबु इन्हनि माण्हुनि जी नए टैलेंट जी का ट्रेनिंग्स कराई वञनि या वर्कशॉप कराए वञनि जेके मुंहिंजे ख़्याल में घटि था थियनि, हा बिल्कुलु, उन लाइ तव्हां छा? हा असां सोचियो त आहे कुझु वर्कशॉप जे हवाले सां, छो जो काफ़ी सारा माण्हू आहिनि, छो जो आउं जेको आहे काफ़ी सेंटर्स में ट्रेनिंग बि ॾेई चुकी आहियां, त हुते इहा ई मूं फील कयो त everyone wants to become influencer these days ना, but they don't have the proper direction and guidance, तो हुननि खे हिकिड़ी proper platform न पई मिले। त पोइ असां हिन हवाले सां सोचूं पिया कुझु, इंशाल्लाह ईंदासीं हिकिड़े सुठे आइडिया सां गॾु, ताकी जेके अचण वारी असांजी जनरेशन आहे, जेके हिन फील्ड ते कमु करणु थी चाहे, पोइ हू आइदर स्टूडेंट हुजनि, जॉब पिया कनि, पर हीअ आहे की हुननि खे हिकिड़ी डायरेक्शन खपे, हुननि खे हिकिड़ो प्रॉपर मेथड खपे, त ही हुननि जे लाइ हिकिड़ो बेनिफिशियल हूंदो। इवन हुननि जे लाइ बि हीउ बेनिफिशियल हूंदो जेके माण्हू घर वेही पंहिंजो कमु स्टार्ट कंदा आहिनि, छो जो ॾिसो ही सिर्फ़ु इन्फ्लुएंसर जे लाइ प्लेटफॉर्म न आहे, ही बिज़नेस ऑनर्स जे लाइ बि आहे, जेके मायूं आहिनि घर वेही कमु पई कनि, त ही हुननि जे लाइ बि वर्कशॉप काफ़ी फ़ाइदे वारो हूंदो, त हू पंहिंजे ब्रांड खे, पंहिंजे प्रोडक्ट खे कीअं शोकेस कनि, कीअं मार्केट में अप्रोच कनि, कीअं मतिलबु सोशल मीडिया इन्फ्लुएंसिंग जो फ़ाइदो खणनि, त ही सभु शयूं आहिनि। अच्छा, जेको टिकटॉक या जेके ॿिया सोशल मीडिया जा अकाउंट्स आहिनि, उन ते केतिरा फैन फॉलोअर्स हुजनि त पोइ तव्हां मार्केट में जेको आहे उहो इन्फ्लुएंस घणो ईंदो, माण्हू जेके घणो तव्हां ॾे उहे अप्रोच कंदा आहिनि, या ईअं आहे त कुझु ई माण्हू हुजनि त चवंदा त ठीकु आहे हीअ एडवर्टाइज़ तव्हां करे ॾियो? हाणे ही त आउं कीअं ॿुधायां, छो जो ॾिसो मुंहिंजा एतिरा फॉलोवर्स नंबर्स में न आहिनि, ठीकु आहे, बट हीअ आहे की मुंहिंजो कमु सुठो आहे ऐं मुंहिंजे कम जी रीच सुठी आहे, ऐं त हीअ आहे की आउं ही मतिलबु ही वारो टैबू ख़तमु थी वियो आहे की तव्हांजो जेको वॾा फॉलोवर्स आहिनि, या अगरि तव्हांजा 50 आहिनि, 1 मिलियन आहिनि, या 100K फॉलोवर्स आहिनि, तॾहिं ई तव्हांखे पेड कमु मिलंदो। इहो टैबू ॾिसो ख़तमु थी वियो, छो जो ॾिसो मुंहिंजा एतिरा फॉलोवर्स न आहिनि, मुंहिंजा टिकटॉक ते मुंहिंजे ख़्याल में 30K आहिनि, 30,000 अराउंड फॉलोवर्स आहिनि, ऐं ईअं ई इंस्टाग्राम ते मुंहिंजा 20,000 अराउंड फॉलोवर्स आहिनि, बट अल्हम्दुलिल्लाह मूंखे ब्रांड्स पाण रीच कंदा आहिनि, पेड प्रमोशन्स ईंदियूं आहिनि, सुठो कमु अचे पियो ऐं सुठी अर्निंग थिए पई, त मतिलबु ही फॉलोवर्स वारो जेको क्वेश्चन आहे न, इहो त हिते डिनाए थी वियो, त मतिलबु फॉलोवर्स डज़ंट मैटर इफ़ योर वर्क इज़ गुड, इफ़ योर फॉलोवर्स आर ऑर्गेनिक, अगरि 5,000 बि आहिनि, ऑर्गेनिक बि आहिनि न, त दैट्स इनफ। छो जो हिन वक़्तु तव्हां जेको बि कमु कयो आहे सिंधी में कयो आहे, ठीकु आहे, ऐं मोस्टली माण्हू चवंदा आहिनि त न सिंधी कॉन्टेंट हले कोन थो या हुन जी एतिरी मार्केट न आहे, तव्हां हिन बारे में छा चवंदव? हा, त हिन जो हिकिड़ो हाणे थोरो सो बैकग्राउंड ॾींदसि, ठीकु आहे, मुंहिंजो जेको फैमिली बैकग्राउंड आहे न, उहो मिक्स आहे, ठीकु आहे, मुंहिंजी दादी इंडियन हुई त उर्दू हलंदी हुई हुन हिसाब सां, ऐं मुंहिंजो जेको ॾाॾो हो सिंधी हो, त असांजे फैमिली में उर्दू सिंधी ॿई हलंदी हुई, त मुंहिंजी उर्दू बि इलाही सुठी आहे, मतिलबु अगरि आउं उर्दू ॻाल्हायां त केरु रिकग्नाइज़ न कंदो त आउं सिंधी आहियां। त हुन टाइम ते जॾहिं असां नंढा हूंदा हुआसीं, स्कूल बि वेंदा हुआसीं, हींअर बि, त उर्दू ते वधीक माण्हू ॻाल्हाईंदा आहिनि, छो जो स्कूल में हले थी, असांजी नेशनल लैंग्वेज आहे, ऐं सिंधी बीइंग इन सिंधी असां पाण बि नंढा हूंदासीं न, असांखे शर्म ईंदी सिंधी ॻाल्हाईंदे, त पोइ जॾहिं असां वॾा थियासीं त पोइ असांखे पंहिंजी लैंग्वेज जे बारे में ख़बर पियो, ऐं कल्चर जे बारे में ख़बर पियो, हुनजी इम्पोर्टेंस जे बारे में ख़बर पियो, ऐं पोइ मूं ॾिठो आस पास की केरु हिन ते कमु ई न पियो करे, त मूं चयो छो न आउं हिन ते फ़ाइदो खणा, त मूं सम्झो हिकिड़ो फ़ाइदो बि खयो, ऐं ॿी ॻाल्हि ई त मूंखे सिंधी पंहिंजी लैंग्वेज जे लाइ कुझु करिणो हो, छो जो माण्हुनि जो हिकिड़ो इलाही मिसकंसेप्शन आहे सिंधियुनि जे लाइ की सिंधी त ॼट हूंदा आहिनि, उन्हनि खे ॻाल्हाइण बि नथो अचे, ऐं हाणे जॾहिं आउं ॻाल्हाईंदी आहियां, सिंधी व्लॉग्स ठाहींदी आहियां, त माण्हू बाक़ाइदा मूंखे क्वेश्चन कंदा आहिनि त तव्हां सिंधी आहियो, तव्हां वाक़ई लाशारी आहियो, तव्हां हीअं आहियो, मतिलबु छो बाबा पढ़ियल लिखियल बि हूंदा आहिनि, ॻाल्हाइण तरीक़ो बि हूंदो आहे, बसि उहो हिकिड़ो हूंदो आहे न माण्हुनि जी हिकिड़ी साइकी खे चेंज करिणो हो, त बसि हिन करे पोइ मूं चयो की लेट्स डू इट इन सिंधी। हिन में घणो कुझु असांखे पंहिंजनि जो बि हूंदो हा, आहे, बिल्कुलु, पंहिंजी ॿोली खे छॾे करे जेका न हा, ॿोलियुनि ते जेका ध्यानु ॾींदा आहिनि, शायदि हुन में घणा मशहूरु थींदासीं। हा, इहो आहे, इहो सबब बि थी इहो आहे। अच्छा, हिननि प्लेटफॉर्म्स ते जेके आहिनि सेगमेंट या नीश जेके आहिनि उहे डिफरेंट आहिनि, उहे कहिड़ा आहिनि जंहिंमां
उन तरीक़े सां बि कमाए सघे थो या उन्हनि खे बि जेको आहे माण्हू स्टिच करे सघे थो। हाणे तव्हां ॾिसो न हर कंहिं वटि इंटरनेट आहे, ईज़ी इंटरनेट आहे, हर कंहिं वटि फ़ोन आहे, ॿार वटि फ़ोन आहे। दिस इज़ द वेरी बेसिक थिंग्स दीज़ डेज़। त तव्हांखे ज़रूरी न आहे की तव्हां वीलॉग्स ठाहियो, तव्हां अवेयरनेस सेशन्स करे सघो था, तव्हां टीचिंग करे सघो था, स्टेम प्रोग्राम्स हूंदा आहिनि तव्हां हू करे सघो था, तव्हांखे कंहिं सब्जेक्ट में कमांड आहे तव्हां हुन टॉपिक्स ते कराए सघो था। हुन जे अलावा तव्हां अगरि लेट्स सपोज़ फेस शोइंग न बि आहियो, तव्हां शाय आहियो, कैमरा शाय आहियो, त तव्हां जेको आहे UGC कॉन्टेंट क्रिएट करे सघो था। मतिलबु तव्हांखे प्रोडक्ट थी वियो, तव्हांजी कैमरा स्किल सुठी आहे, तव्हांखे कैमरा में सुठो रुझान आहे त तव्हां पंहिंजी फ़ोटोग्राफी सां अॻियां अची सघो था। तव्हांखे जेको आहे अगरि लेट्स सपोज़ कंहिं शइ खे हिकिड़ो हूंदो आहे न, हिकिड़ो ॾिसण जो तरीक़ो हर कंहिंजो अलॻि हूंदो आहे, त तव्हां नेचर फ़ोटोग्राफी, नेचर जी वीलॉग्स ठाहे सघो था। त डिफरेंट हूंदो आहे, ज़रूरी न आहे की तव्हां सिर्फ़ु हिकिड़ो ई कमु करियो। त हाणे ही प्लेटफॉर्म एतिरो वास्ट आहे की तव्हां वटि फील्ड्स घटि पइजी वेंदियूं, पर ही प्लेटफॉर्म तव्हांखे मतिलबु हर ॻाल्हि में वेलकम करे थो ऐं इलाही पॉज़िटिवली तव्हां हुनखे यूज़ करे सघो था। इन मां जेको इहो अहम हिकिड़ो नुक़्तो निकितो त ज़रूरी न आहे त इंसान जो कमु घणो फैशनेबल हुजे, ख़ूबसूरत हुजे, उहो ई सिर्फ़ु कमु कंदो, पर तव्हां वटि कई तरीक़ा आहिनि जंहिंसां तव्हां पंहिंजे जेको आहे कॉन्टेंट खे वधाए सघो था, हुन मां अर्न करे सघो था। अॼुकल्ह तव्हां ॾिसो अगरि तव्हांखे ॻाल्हि करियां त जेका वीलॉग्स पिया ठाहिनि, फैमिली वीलॉग्स, हू इलाही नेचुरल हूंदा आहिनि। हू मतिलबु हुननि जो घर जो माहौल आहे पूरो, हू बिल्कुलु घर मां ई निकिरी पियो अचे, त माण्हू अहिड़ी शयूं वधीक पसंदि था कनि छो जो हू नेचुरल हूंदियूं आहिनि। त हिन में तव्हांखे फैंसी कुझु बि ज़रूरत न आहे, तव्हां बिल्कुलु नेचुरल रहो, तव्हां नेचर खे ॾेखारियो, माण्हू इहे शयूं पसंदि कंदा आहिनि छो जो ऑलरेडी दुनिया में इलाही सारियूं फैंसी शयूं आहिनि, त माण्हू चवंदा आहिनि की हाणे कुझु नेचुरल हुजे, थोरो नॉस्टैल्जिक हुजे, त इहो आहे। कॾहिं कॾहिं मिसाल इन फील्ड जो या असांजी मीडिया जी फील्ड आहे, तव्हांजी जेका फील्ड आहे, उन में फेक जेके लॻंदा आहिनि अक्सर क्लाइंट्स, हा इहो थींदो उनखे जेको कीअं जेको उनखे हैंडल कजे या कहिड़े तरीक़े सां उन बची सघे थो। हाणे इहो थींदो आहे, ॾिसो न हाणे तव्हांखे वाक़ई फेक क्लाइंट्स लॻंदा आहिनि, बट हीअ आहे की आहिस्ता आहिस्ता तव्हांखे आइडियो थी वेंदो आहे की केरु फेक आहे, छो जो तव्हां यकदमि सां हुनजी ॻाल्हियुनि में न ईंदा, तव्हां बाक़ाइदा पूरी डिटेल्स वठंदव, तव्हां हुननि खां पुछंदव कीअं आहे, हुनजे पूरे ज़ाहिर सी ॻाल्हि आहे तव्हां क्रॉस चेकिंग बि करियो। स्पेशली फीमेल्स जेके आहिनि उहे ईअं ई किथे बि न हली वञनि, क्रॉस चेकिंग कनि, हितां हुतां पुछा कनि, हुन खां पोइ ऐं ॿी सभिनीनि खां मेन इंपॉर्टेंट शइ असां ईअं ई कंदा आहियूं की अगरि को असां वटि क्लाइंट अचे थो त असां हुनजी प्रायोरिटी इहा ई हूंदी आहे की हू पंहिंजे ऑफिशियल पेज सां ई अचे। लेट्स सपोज़ को ब्रांड आहे XYZ, ऐं हिकिड़ो ब्रांड जो नालो थी नथी वठां, पर XYZ हिकिड़ो ब्रांड आहे, हू मूंखे पंहिंजे पर्सनल अकाउंट सां जेको आहे अप्रोच पियो करे, त आउं हुनखे हुन हिसाब सां कंसीडर न कंदसि जेसीं ताईं हू मूंखे पंहिंजे ऑफिशियल अकाउंट सां अप्रोच न कंदो, छो जो हिकिड़ो ऑफिशियल ब्रांड आहे त पोइ असां वटि प्रूफ बि आहे कि भई ही हिकिड़ो ऑफिशियल तरीक़े सां आयो आहे, हिकिड़ो ऑफिशियल पूरो हिकिड़ो वक़्तु प्रपोज़ल हूंदो आहे ऐं हुन में हर शइ डिस्कस थींदी आहे, पोइ ई असां जेको आहे इहो कंदा आहियूं। तव्हांखे या जेके हिन तरह जी फील्ड में कमु कंदा उन्हनि खे मोस्टली फोटोग्राफर्स इहे जेके आहिनि ईंदा आहिनि त भई असांजी फोटोग्राफी कयो या असां सां कमु कयो, उहे जेके आहिनि फोटोग्राफ्स कॾहिं मिसयूज़ थींदा आहिनि त तव्हांजे जेके मर्ज़ी जे मुताबिक़ न हुजे, शूट्स न हुजनि ऐं हू जेके आहिनि सोशल मीडिया ते रखी छॾनि, इन्हनि जो कीअं तव्हां जेको उन्हनि खे क्रॉस चेक कंदा आहियो या कहिड़े तरीक़े सां उन्हनि खे? समटाइम्स थींदा आहिनि, समटाइम्स कोन थींदा आहिनि। हाणे हू अगेन साम्हूं वारो माण्हू कहिड़ो आहे, त हिन ते इहो क्रॉस चेकिंग ईअं ई हूंदी आहे की ॾिसो हाणे हिकिड़ी शइ जॾहिं सोशल मीडिया ते अची थी वञे न, त आउं ऑलरेडी सोशल मीडिया ते आहियां, 100,000 माण्हू मूंखे सुञाणनि था, को हिकिड़ो माण्हू बि अगरि हू ॾिसी थो वठे त ज़ाहिर सी ॻाल्हि आहे हू कंहिं न कंहिं थ्रू मूं वटि अची वेंदी आहे इंफॉर्मेशन, त हुन में ख़बर पइजी वेंदो आहे। ऐं अगरि तव्हांजे कॉन्सेंट जे बिना अगरि तव्हां वटि को केरु तव्हांजी पिक्चर्स बि अपलोड करे पियो या तव्हांजे जेको आहे इवन वीडियो खे बि यूज़ पियो करे पंहिंजे ब्रांड खे करण लाइ, त ही साइबर सिक्योरिटी में बि अची थो वञे, त तव्हां हुननि ते बाक़ाइदा केस बि करे सघो था। ऐं हाणे असांजो जेको साइबर सिक्योरिटी आहे हू हिननि मामलात में काफ़ी एक्टिव थी वियो आहे, त अगरि अहिड़ी शइ थिए थी त तव्हां ईज़ीली मतिलबु हुननि खे जेको आहे न करे सघो था, रोके सघो था। हा कुझु माण्हू हूंदा आहिनि उहे सिर्फ़ु इन जे बिना भई मां मुंहिंजो फोटोग्राफी वधंदी, मां जेको फेमस थींदुसि, फोटोग्राफ कढाए वठंदा आहिनि, पर उन्हनि खे इहा ख़बर न हूंदी आहे त पोइ जेकॾहिं सुभाणे मसइलो थिए त कहिड़े पासे वञूं, त उन लाइ इहो साइबर सिक्योरिटी जो बिल्कुलु आहे। इन फील्ड खे फुल टाइम जॉब या फुल टाइम कैरियर तौर अपनाए सघे थो? बिल्कुलु,
हाँ बिल्कुलु ईअं ई आहे। आउं ऑलमोस्ट हिन खे हाणे फुल टाइम कैरियर ई अप्रोच करियां पई ऐं मुंहिंजो अॻियां बि फ्यूचर में बसि हिन ते ई कमु करिणो आहे न। हाणे हिन ते ई असां अची विया आहियूं, अर्निंग बि आहे, त तव्हां हिन खे फुल टाइम जॉब ई सम्झो। ही मतिलबु इवन दिस इज़ मोर हार्डर देन अदर 9 to 5 जॉब्स, बिकॉज़ हिन में टाइम कोन हूंदो आहे न को। तव्हांखे कहिड़े बि टाइम ते कमु, सुबुह में बि थी सघे थो, शाम में बि थी सघे थो, राति में बि थी सघे। एक्चुअली इट्स अ फुल टाइम जॉब लाइक ए हाउस वाइफ। त ही मतिलबु हिकिड़ी फुल टाइम जॉब आहे, बट हिन में अर्निंग बि सुठी आहे। माण्हू चवंदा आहिनि हिन में अर्निंग न आहे, न हिन में अर्निंग बि सुठी आहे। बसि तव्हांखे प्रॉपर गाइडेंस, प्रॉपर डायरेक्शन हुजे, तव्हांजो कमु सुठो हुजे, तव्हां कंसिस्टेंट हुजो, पोइ तव्हांखे मतिलबु अर्निंग सुठी स्टार्ट थी वेंदी आहे। ऐं हाणे असीं चाहींदासीं त तव्हां जेका यूथ आहे, नौजवान आहिनि, उन्हनि खे को अहिड़ो पैगाम ॾियो जंहिंसां हिकु त हू जेको सही रस्तो अख़्तियार कनि, मोबाइल जो सही यूज़ कनि, ऐं उनखे जेको आहे हिन फील्ड में अचण लाइ तव्हां कहिड़ी कहिड़ी सजेशन्स ॾींदव? अगरि जीअं असांजा नौजवान आहिनि अॼुकल्ह, हू वाकई हिन फील्ड सां गॾु काफ़ी सुठा आहिनि ऐं हुननि खे मतिलबु बसि प्रॉपर गाइडेंस न आहे, त बसि उहो इहो ई आहे की हू प्रॉपर हिकिड़ो पंहिंजो एम ठाहे छॾनि न। हाणे हिन में इहो ई हूंदो आहे की अगरि तव्हांजो माइंड सेट न आहे न, तव्हां पंहिंजो पहिरीं माइंड सेट ठाहियो की तव्हांखे ही करिणो आहे। अगरि तव्हां पंहिंजो माइंड सेट ठाहे छॾियो न, बसि देन सोचणो न आहे। अगरि तव्हां सोचंदा न त पोइ हू कल्ह कॾहिं ईंदो ई न। बसि तव्हांखे स्टार्ट करिणो आहे त पोइ तव्हां अॼु खां ई स्टार्ट करियो, हींअर खां ई स्टार्ट करियो। इहो मुंहिंजो मैसेज आहे असांजी यूथ जे लाइ। कुझु लम्हा हूंदा आहिनि ज़िंदगी जा तमामु ख़ुशी वारा। असां चाहींदासीं तव्हां को अहिड़ो ख़ुशी जो लम्हो जंहिंमां शेयर कयो पंहिंजे ऑडियंस सां, पंहिंजे जेको फैंस सां। तव्हांजी ख़ुशी अहिड़ो कहिड़ो लम्हो हुयो जंहिंखे तव्हां ज़िंदगी में कॾहिं विसारे न सघंदा? जॾहिं स्टार्ट कयो हो त फैमिली एक्सेप्ट कोन पे कयो न। मतिलबु मुंहिंजी पंहिंजी फैमिली खां अलावा मुंहिंजा जेका ख़ानदान वारा आहिनि, छो जो असांजी थोरी सी कास्ट अहिड़ी आहे त थोरो एक्सेप्ट करणु ॾुखियो हो। त पोइ क्रिटिसिज़म फैमिली खां वधीक मिलंदो आहे पहिरीं तव्हांखे, ॿाहिरां त पोइ मिलंदो आहे, पंहिंजनि खां पहिरीं मिलंदो आहे। त पर हीअ आहे की मूं जेको आहे न पंहिंजो हिकिड़ो माइंड सेट जेको ठाहे छॾियो हो, त मूं हुन ते फोकस कयो। मूं हुननि ॻाल्हियुनि खे एतिरो कोन कयो, ॾुख थींदो हो पर वधीक ध्यानु कोन ॾिनमि। पर हाणे जॾहिं माशाल्लाह कमु वधी वियो आहे, माण्हू रिस्पेक्ट कंदा, ऐं मुंहिंजो कमु ॾिसो न, मुंहिंजो कमु फैमिली कमु आहे। मतिलबु मुंहिंजे कम में अहिड़ी वल्गैरिटी न आहे। तव्हां डिपेंड कंदो तव्हां कहिड़ो कमु पिया करियो। मुंहिंजो कमु सुठो आहे, हाणे मुंहिंजी फैमिली खे जॾहिं केरु मिले थो त हू मतिलबु एप्रिशिएट कंदो आहे हुन कम खे। त पोइ जॾहिं हू मुंहिंजी फैमिली हाणे पाण मतिलबु हू बाक़ी त चवंदा आहिनि असां बक्तावर लाशारी जा मतिलबु हीअं आहियूं, त पोइ दैट इज़ काइंड ऑफ अ प्राउड मूमेंट फॉर मी कि हा हलो हाणे हिकिड़ी रिकग्निशन मिले पई, हाणे हू फैमिली खां हू वरी मतिलबु प्यारु मिले पियो, त ही हिकिड़ो सुठो मूमेंट आहे मुंहिंजे लाइ। तव्हांजी वॾी महिरबानी जो मीडिया 360 जे पॉडकास्ट ते तव्हां आया, असांखे टाइम ॾिनो, ऐं उन मां जेको आहे असांजे ॿुधण काफ़ियुनि खे जेको आहे फ़ाइदो थींदो। तव्हांजी वॾी महिरबानी। सभिनीनि खां पहिरीं त आउं तव्हांजो थैंक यू कंदसि कि तव्हां मूंखे इहो प्लेटफॉर्म ॾिनो ताकी आउं हिन ते ॻाल्हाए सघां, ऐं जेको आहे यूथ खे स्पेशली जेके असांजी यूथ आहे हुनखे हिकिड़ो इंफॉर्मेशन प्रोवाइड करे सघां। ऐं तव्हांजो जेको प्लेटफॉर्म आहे हुनजी मार्फत सां काफ़ी माण्हुनि खे सुठी नॉलेज मिली वेंदी। ऐं मीडिया 360 जो कमु काफ़ी सुठो आहे। असांजी कल्चरल अगरि असां इवेंट्स ॾिसूं, अयाज़ मेलो थी वियो, हुनजे अलावा काफ़ी सारा इवेंट्स आहिनि, त हुते मीडिया 360 हमेशह मौजूदु हूंदी आहे। त तव्हांजे प्लेटफॉर्म में अचणु हिकिड़ो मतिलबु मुंहिंजे लाइ हिकिड़ो छा चवंदा आहिनि एज़ाज़ आहे। थैंक यू नाज़रीन, तव्हांजी वॾी महिरबानी। इंशाअल्लाह नेक्स्ट प्रोग्राम में नए महिमान सां गॾु तव्हां सां गॾु हूंदासीं।